नमस्कार, मैं बिंदु और आप सभी देख रहे हैं चैनल बांग्ला का हिंदी समाचार। अब देख लेते हैं खबरें विस्तार से। खोया हुआ ऐतिहासिक पूजा के पहले ही ले आई मुख्यमंत्री ममता बनर्जी। मंगलवार को बिना छत के 2 मंजिले बस का उद्घाटन करती है ममता बनर्जी। इस बार कलकत्ता के राजपथ पर इस 2 मंजिले बस को देखा गया। फिलहाल 2 ही बस चालू किया गया है। आने वाले दिनों में मांग के अनुसार बसों की संख्या में वृद्धि की जाएगी। यह जानकारी मुख्यमंत्री ममता बनर्जी ने दिया। फिलहाल यह बस पर्यटकों के मनोरंजन के लिए चलाया जा रहा है। यह बस सतमी से ऐतिहासिक स्थानों पर भ्रमण परिसेवा करवाएगा। जानकारी मिलती है कि विक्टोरिया नेशनल लाइब्रेरी, चिड़ियाखाना सह एकाधिक दार्शनिक स्थान रहेगा। इस परिसेवा के अंतर्गत इसमें कुल 2 घंटे का समय लगेगा। बुधवार सुबह से ही इस बस का बुकिंग शुरू हुआ है। प्रथम बस प्रत्येक दिन 10:30 बजे यात्रा शुरू करेगा। दूसरी तरफ दूसरा बस तकरीबन 2:30 बजे यात्रा शुरू करेगा। यह जानकारी पर्यटन सूत्रों से प्राप्त होता है। ऑनलाइन द्वारा भी इस बस का बुकिंग किया जाएगा। पर्यटन सूत्रों से जानकारी मिलती है। स्वाभाविक रूप से मंगलवार इस 2 मंजिले बस का उद्घाटन से कलकत्ता इलाके वासियों से लेकर खुशी है पर्यटन प्रेमी भी। इधर कलकत्ता के साथ साथ उत्तर बंगाल के अन्य पर्यटक पीठ स्थान कूच बिहार में भी शीघ्र ही फिर से 2 मंजिले बस चालू किया जा रहा है। उत्तर बंगाल के राष्ट्रीय परिवहन निगम की तरफ से आने वाले नवंबर महीने में यह बस परिसेवा शुरू होगा, पर कूच बिहार के सड़कों पर छत युक्त 2 मंजिला बस फिर से चलेगा। जानकारी मिलती है कि सिर्फ लाल रंग के स्थान पर नीले रंग का 2 मंजिला बस दिखाई देगा। আমি পর্যটন দপ্তরকে ধন্যবাদ জানাচ্ছি হোপ অন হোপ অফ সার্ভিসের জন্য, কলকাতার ঐতিহ্য সংস্কৃতিকে মানুষের কাছে পৌঁছে দেওয়ার জন্য, চেনা শহরের অজানা ইতিহাসকে মানুষের কাছে তুলে ধরবার জন্য। এই হাউস বোট এবং প্রতিদিন 2টো করে বাস চলবে। বাস ও হাউস বোট মিলিয়ে 2 ঘন্টার সফর। প্রথম বাস চলবে সকাল 10:30-এ, সফর শেষ হবে বেলা 1:30টায়। দ্বিতীয়টি 1 ঘন্টা পর 11:30 সফর শেষ হবে বেলা 2:30টায়। সীমিত যাত্রীকে নিয়েই যা সিট আছে তাতেই তারা কাজটা করবে এবং আগামী 23শে অক্টোবর সপ্তমী থেকে এর বুকিং অনলাইন হবে। ট্যুরিজম ডিপার্টমেন্ট এটা দেখে নেবে, ট্যুরিজম ডিপার্টমেন্টের পর্যটনেও থাকবে। তাছাড়াও আপনারা জানেন আমাদের এখানে টিম্বার এবং এই ট্যুরিজম আমাদের অলরেডি হোম ট্যুরিজম থেকে শুরু করে অনেক সুযোগও দেওয়া হয়েছে। চা বাগানগুলোতেও চা সুন্দরী যেমন করা হচ্ছে, তেমনি চা বাগানগুলোতে আবার অনেকটা করে জায়গা আমরা ট্যুরিজম করবার জন্য তাদেরও ছেড়েছি। সুতরাং ট্যুরিজমে বাংলার মানুষ বাংলায় ঘুরে বেড়ান, পুজো এনজয় করুন। আমি সবার কাছে অনুরোধ করব, দয়া করে মাস্ক পরবেন অলওয়েজ। বাইরেরও অনেক লোকজন আসবে, নিজেকে রক্ষা করবেন। नवान्न अभियान में बीजेपी कर्मियों के ऊपर किए गए अत्याचार के विरुद्ध में आंदोलन पर उतरी जलपाईगुड़ी के जिला बीजेपी युवा मोर्चा। बुधवार शहर के डीबीसी रोड पर स्थित बीजेपी कार्यालय से प्रतिवाद जुलूस शुरू हुआ। जुलूस के सामने लाइन में उपस्थित थे बालूरघाट का सांसद सुकांत मजूमदार, अलीपुर द्वार के सांसद जॉन बारला, जलपाईगुड़ी सांसद जयंत राय। इसके अतिरिक्त बीजेपी का जलपाईगुड़ी के जिला सभापति बापी गोस्वामी एवं बीजेपी के युवा मोर्चा जिला सभापति पॉलेन घोष प्रमुख है। जुलूस द्वारा राज्य सरकार के विरुद्ध में आक्रोश प्रकट किए नेता कर्मियों ने। इस विषय पर जलपाईगुड़ी सांसद जयंत राय कहते हैं कि हमारे कर्मियों को बुरी तरह से सड़कों पर पीटा गया है। इस घटना के विरुद्ध में आवाज उठाने पर जलपाईगुड़ी सांसद जयंत राय पर भी आक्रमण किया गया है। यह जानकारी देते हैं जलपाईगुड़ी सांसद जयंत राय। उनका कहना है कि किसी प्रकार से जान बचा पाया हूँ। अलीपुर द्वार के सांसद जॉन बारला कहते हैं कि उनके युवाओं को पीटा गया है, इसी कारण आज सड़कों पर उतरकर आंदोलन करने पर बाध्य हुए हैं। যারা আমাদের বিজেপি কর্মী তাদেরকে রাস্তায় ফেলে পেটানো হয়েছে, আমিও তার থেকে বাদ পড়িনি। যাই হোক, আমার পুলিশ এবং একজন আমাদের যুব মোর্চার একজন কর্মীর দৌলতে আমি বেঁচে যাই। তো এরকম আপনারা দেখছেন যে কি জঘন্যভাবে অত্যাচার করা হয়েছে। আজকে তার বিরুদ্ধে আমাদের এই প্রতিবাদ মিছিল। মানুষ আমাদের পাশে আছেন, আমাদের পাশে থাকবেন। আপনারা সেটা দেখেছেন, এখন সবাই আমাদের সাপোর্ট করছেন। আশা করি আপনারা সবাই পশ্চিমবঙ্গবাসী বুঝেই গেছেন যে এদেরকে আর বেশি দিন রাখা যাবে না।
ये जो 8 तारीख का जो युवा मोर्चा के हमारा सुमित्रा के प्रेसिडेंट के ओर से जो नवनो घेराव था और उसमें जिस प्रकार से वर्तमान सरकार एवं पुलिस प्रशासन जिस प्रकार से हमारे युवा मोर्चा के ऊपर जो अत्याचार किया, डंडा चलाया, इसका विरोध में आज ये रैली निकल रहा है। बुधवार दोपहर को एक भयानक अग्निकांड का घटना घटा सिल्लीगुड़ी का फूलवाड़ी के उत्तर कर्नाटक के उदयनगर इलाके में। जानकारी मिलती है कि घर में खाना पकाते समय अचानक गैस में आग लग जाता है। उल्लेखनीय है कि एक घर में स्टोव पर खाना पकाते समय पास में रखे गैस सिलेंडर लीक हो जाने से अचानक भयानक अग्निकांड का घटना घटा। बुधवार दोपहर को खाना पकाते समय आग लगने से महिला रसोई घर में ही अटक जाती है। खबर फैलते ही इलाके में हलचल मच जाती है। अंत में स्थानीय निवासियों के मदद से किसी प्रकार से घर के पीछे का खिड़की तोड़कर उस महिला को अग्निकांड से बाहर निकाला गया। सूचना मिलते ही घटना स्थल पर उपस्थित होते हैं दमकल का एक इंजन। स्थानीय निवासी एवं दमकल के एक इंजन के लाख मशक्कत के बाद अग्निकांड को नियंत्रण में लाया गया। जानकारी मिलती है कि इस भयानक अग्निकांड में इलाके का 4 घर जलकर राख हो जाते हैं। घरों में उपस्थित समस्त वस्तुएं जलकर राख हो गए समस्त जरूरी कागजात। घटना का सूचना मिलते ही घटना स्थल पर उपस्थित होते हैं न्यू जलपाईगुड़ी थाना का पुलिस। আমি তো জানি না, মেয়ে ছেলেগুলো চিল্লাচ্ছে। আমার বাড়ি ওই যে ওইটা দোকানের ওইদিকে আছি আমি। তারপর চিল্লাচ্ছে, আমি কি হইতে গিয়েছি আসে দেখছি আগুন লাগিয়েছে। আগুন লাগিয়ে গেছে, এখন কি দেখতেছি তো ওই দিক দিয়ে দরজাটা খোলা আছে, গ্যাস ওই দিক থেকে আসতেছে। গ্যাস আসতেছে, আমি তখন এই জল শুরু করলাম। আর একটা ভাই ছিল, আমি জল দিত, জল দিয়ে আমি কী করলাম, এটা ভিজাই দিয়ে তারপরে ওই রান্নাঘরটা গ্যাস ছিল একটা, ওটা বাইর করলাম। বাইর করে দরজাটা বন্ধ করে দিলাম। দরজাটা বন্ধ করে দেওয়ার পরে ওখানে আর আগুন ঢুকলো না, খালি এদিকেই ওই সিলিংয়ের জল দেওয়া শুরু করলাম। মোটামুটি আমার আগুন কিছুটা আয়ত্তে চলে আসছে, তারপরে ফায়ার ব্রিগেড আসছে। अब वक्त हो चुका है छोटे से अंतराल का। मिलते हैं छोटे से अंतराल के बाद। আনন্দ সংবাদ মনোরম এবং ঐতিহ্যবাহী পরিবেশে বিবাহ ও অন্যান্য অনুষ্ঠান আয়োজনের সুব্যবস্থা আপনাদের জন্য নিয়ে এসেছে ক্লাব গার্ডেন। এখানে রয়েছে সুবিশাল ফুলবাগান এবং অনুষ্ঠানের জন্য মুক্ত মঞ্চ। আরও রয়েছে বিবাহ বাসর এবং বিভিন্ন অনুষ্ঠানের জন্য সুবিশাল হলরুম। এছাড়া রয়েছে বেশ কয়েকটি ছোট ঘর। শুধু তাই নয়, 4 চাকা ও 2 চাকার গাড়ি পার্কিং এর জন্য রয়েছে বৃহৎ আকারের পার্কিং লট। তাই যে কোনো অনুষ্ঠানের বুকিং করতে সরাসরি যোগাযোগ করুন জলপাইগুড়ি ক্লাব কোম্পানি লিমিটেড, ক্লাব রোড, জলপাইগুড়িতে। ফোন নাম্বার 9434441110 এবং 9434123484। জলপাইগুড়ি শহরে রুচিসম্পন্ন থাকা ও খাওয়ার জন্য অত্যন্ত সুনামের সঙ্গে আপনাকে স্বাগত জানাচ্ছে গোল্ডেন ভ্যালি হোটেল ও রেস্টুরেন্ট। অত্যাধুনিক মানের ঝাঁ চকচকে এই হোটেল ও রেস্টুরেন্টটি রয়েছে শহরের থানা মোড়ে। এখানে ভীষণই কম খরচে মিলবে লাক্সারি সার্ভিস। গোল্ডেন ভ্যালিতে রয়েছে 23টি ঝাঁ চকচকে রুম। এখানে পাবেন আধুনিক মানের জিমের সুবিধাও। তাই চলে আসুন শহরের কেন্দ্রস্থলে অবস্থিত গোল্ডেন ভ্যালি হোটেল ও রেস্টুরেন্টে। যোগাযোগ 7797429779। আপনি কি বিভিন্ন সমস্যায় জর্জরিত? এই সমস্যাগুলির পেছনে আপনার কোনো গ্রহদোষ নেই তো? এই সমস্যার কারণ ও প্রতিকার জানতে যোগাযোগ করুন শ্রী অনির্বাণ গোস্বামীর সঙ্গে, যিনি এমএসসি ইন কেমিস্ট্রি পাস এবং কৃষ্ণমূর্তি পদ্ধতিতে জ্যোতিষ গণনা করে থাকেন। আজই যোগাযোগ করুন 7872723976। फिर से लौट आए अंतराल के बाद। राज्य सरकार की तरफ से सटीक उत्तर नहीं मिलने के कारण पूजा के बाद भी लगातार ट्रक धर्मघट करने की धमकी दिया ट्रक मालिकों ने। फेडरेशन ऑफ वेस्ट बंगाल ट्रक ऑपरेटर एसोसिएशन की तरफ से 72 घंटे का ट्रक धर्मघट किया गया था जलपाईगुड़ी में। आज धर्मघट का आखिरी दिन है। उल्लेखनीय है कि ट्रक संगठनों की मांगे थी कि 25% अतिरिक्त एक्सेल लोड चालू करना होगा, लोडिंग पॉइंट से ओवरलोड बंद करना होगा, ट्रकों के ऊपर से डाक पाठी, पैड पाठी बंद करना होगा, रॉयल्टी के मूल्य में वृद्धि करना होगा, पत्थर बालू की माफिया दुर्नीति बंद करना होगा इत्यादि मांगों को लेकर यह ट्रक धर्मघट किया गया है। जानकारी मिलती है कि ट्रक के मालिक की तरफ से इस धर्मघट को अच्छी तरह पालन करने के बाद भी सरकार की तरफ से उनकी मांगों को लेकर कोई गंभीरता नहीं दिखाई गई है। यह जानकारी देते हैं ट्रक संगठन के सदस्य सुब्रो देव। ट्रक संगठन की मांगों पर राज्य सरकार की तरफ से सुनवाई नहीं होने से
से ट्रक संगठनों ने पूजा के बाद भी ट्रक धर्मघट को आगे बढ़ाने का धमकी दिया है। হ্যাঁ, আমরা 3 দিনের ধর্মঘট ডেকেছিলাম। 3 দিনের আজকের শেষ দিন 14 তারিখ। না, ধর্মঘটে গাড়ির মালিক পক্ষ থেকে তো সার্বিকভাবে অংশগ্রহণ করছে। দেখতেই পাচ্ছেন আমাদের সমস্ত ট্রাক এক জায়গায় দাঁড় করানো। গাড়ির মালিকদের পক্ষ থেকে একদম বন্ধকে সার্থক করছে, কিন্তু সরকার কর্ণপাত করেনি আমাদের কোনো বিষয়ে, অবহেলার চোখে দেখছে ট্রাক মালিকদের। এই মুহূর্তে পূজার মরশুম, পশ্চিমবঙ্গের দুর্গাপূজা। এই পূজার মরশুমে আমরাও সাধারণ মানুষকে বিরক্ত করতে চাই না। পূজার মরশুম শেষ হয়ে গেলে রাজ্য কমিটির সিদ্ধান্ত অনুযায়ী আমরা আবার লাগাতার ট্রাক ধর্মঘটে যাব। আমাদের মূলত দাবি ছিল এক্সেল লোডিং, 25% এক্সট্রা লোড, যেটা অন্যান্য রাজ্যে অলরেডি ইমপ্লিমেন্ট হয়ে গেছে, কিন্তু আমাদের স্টেট গভর্নমেন্ট এখনও দেয়নি সেটা। এছাড়াও পুলিশি হয়রানি, এমভিআই, মোটর ভেহিকেলস এদের হয়রানি, এই সমস্ত লোডিং পয়েন্টের থেকে আমাদের ওভারলোডিং বন্ধ করতে হবে। এই সমস্ত দাবি দাবা আমাদের ছিল 3 দফা দাবি। जलपाईगुड़ी शहर के एकमात्र मूर्ति शिल्पी हरेन पाल, जो कि 50 वर्षों से भी ज़्यादा समय से मूर्ति बनाने के पेशे से जुड़े हुए हैं, पर कोरोना परिस्थिति के कारण इस वर्ष दुर्गा प्रतिमा नहीं बना रहे हैं। 70 वर्ष पार जलपाईगुड़ी शहर के पुराने मूर्ति शिल्पी हरेन पाल कोरोना परिस्थिति के कारण अपनी इच्छा से इस वर्ष दुर्गा प्रतिमा नहीं बना रहे हैं। पिछले 50 वर्षों से भी ज़्यादा समय से विभिन्न प्रकार की मूर्तियां तैयार करते आ रहे हैं हरेन पाल। उत्सव के दौरान प्रतिमा बनाने के कार्य से क्षण भर के लिए भी उन्हें आराम नहीं मिलता था, परंतु इस वर्ष कोरोना के कारण उन्होंने कोई दुर्गा प्रतिमा ऑर्डर नहीं लिया है। यद्यपि उन्होंने अपने शारीरिक अवस्था को ध्यान में रख कर ही मूर्ति निर्माण नहीं करने का निर्णय लिया है। इस वर्ष दुर्गा प्रतिमा को लेकर कोई कार्य नहीं कर रहे हैं हरेन बाबू। इस कारण उनका मन थोड़ा उदास है, पर कोरोना परिस्थिति में उन्होंने प्रतिमा नहीं बनाने का निर्णय लिया है। घर में बैठे बैठे मन उदास होता है, इसलिए दुकान का आधा भाग खोलकर छोटे मोटे ऑर्डर ले रहे हैं हरेन बाबू। আমি এই কাজে যুক্ত আছি অন্তত 9 করে অন্তত 50-52 বছর হলো। এই লকডাউনের জন্য আর যে করোনার জন্য আমি আর বাইরে থেকে বাইরে না, আমি আর দোকানে আসি না, আর এই জন্যই আমি আর কাজ এবার নেইনি। এবং আমার কাছে অর্ডার আসছিল অনেকেই, যারা পুরানো খরিদ্দার, আমি না করি না ভাই, আমার যে বয়স হয়েছে এই বয়স অনুযায়ী আমি এখন আর বাইরে যেতে পারবো না, আমি বানাতে পারবো না। আমি নিতে পারবো না এই কারণে যে এই করোনা আরম্ভ হয়েছে ঘরে ঘরে, হ্যাঁ, দেশের যে পরিস্থিতি, এই জন্যই আমি কোনো রকম রিস্ক নেই না। কী করা যাবে, আমাদের সরকার তো কিছু দেবে না এই ব্যাপারে, কোনো অনুদান তো দেবে না। হ্যাঁ, দুঃখ তো আসেই, মনে মতো আসেই যে মাকে এইবার কোনো রকম আমি নিজে হাতে তৈরি করতে পারলাম না, মনে তো একটা ব্যথা আসেই। এই একমাত্র এই লকডাউনের জন্য আর এই করোনার জন্যই আমি কিছু করতে পারলাম না। এই আতঙ্কেই আমার ভিতরটা সবসময় যে না, আমি বাইরে যাবো না, বাইরে গেলে আমার যদি কোনো কিছু হয় আমার ফ্যামিলির সমস্ত নষ্ট হয়ে যাবে। এই কারণেই আমি আগাই নেই, এই প্রতিভা বানানোর ব্যাপারে আমি আগাই। चैनल बांग्ला का हिंदी समाचार अभी तक इतना ही। नमस्कार।